अच्छा, रात को वो बेचत रहे त अंधियार में तो दिए रच का यार। बाचे वाले ला भी रखे हम, फिर अंधियार फिर बेचे के काम करबो। अच्छा, अच्छा। हमेशा की तरह लेबर की तरह दिखते हुए हमारे प्रमोद भाई। और कतको बोलत हन पगड़ी मगड़ी मत बांध रे कहिके। तोर भाई यहाँ हमन राजस्थानी वाले पगड़ी ले देबो कि कहा था, मानते नहीं, राजस्थानी पगड़ी लेबो ना भाई, से गुमटा गुमटा। ये दे चूरू वाले, चूरू डिपो, ये वाले हमन जाबो अभी। ये मनीष भाई है चूरू और ये भुरू धर, ठीक है धर। बैग लेने को उत्साहित एक और देख मरा आदमी अभी और बैग ले रहा है। अरे वो कलर ठीक है ना? ठीक है मतलब। ओ, हाँ। आपके स्वागत है हमारे भैया के। हाँ। श्री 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 1008। हाँ, हाँ। स्वर्गीय श्री नागेश। ए, भाई, भाई, मत मार भाई। भैया, और बारे में कोई बिहाव होए भाई, आपका खिलन स्वागत खान है हमारे यूट्यूब चैनल नागेश कुमार सीजी ब्लॉग में। हाँ। तो हमारे चैनल मैं बोल रहा हूँ भाई, वहाँ बोल रहा हूँ, लेकिन बोला, हम भी अटका देता था। हाँ, ले, चल। तो बताओ पूनम, ठीक ठाक लगत भाई सफर ह? हाँ भैया, एकदम मस्त लगत। अच्छा, ये बरदिहा अंकल कुछ बोलना चाहता है? बरदिहा अंकल तो भारी ज्यादा नर्वस लगत है, लेकिन खाटू श्याम जी के धाम पहुंचे ना तो बहुत मजा आइस। एकर चुंदी ल ऊंचे कटवाबो। बरदिहा जी बड़े बड़े रखते हैं। हाँ। और रिंकू भाई सब बढ़िया? एकदम मस्त भाई। हाँ, हाँ। एकदम बढ़िया, बढ़िया। तोर झोरा म का धरे हस पगला? एमा रखे में है एक पूरा राजश्री। अउ गुड़ाखू धरे हस नहीं? गुड़ाखू रखे हैं सुरक्षा। अच्छा। अउ एमा चार पांच कट्टा सिगरेट। अरे दादा। अउ चार पांच कट्टा माचिस। अच्छा, रात को वो बेचत रहे त अंधियार में तो दिए रच का यार। बाचे वाले ला भी रखे हम, फिर अंधियार फिर बेचे के काम करबो। अच्छा, अच्छा, अच्छा। गाय आ हन त दू पैसा आवक। आवक बोलो। आना जाना खर्चा। अउ संगवारी हो, आप जम्मो झन नी देखे हो कभू, ए हरे मालगाड़ी। दोस्तों, अभी अभी नाश्ता चल रहा है हम लोगों का, और कौन गांव रुके थे पता नहीं है। ये हरे चटनी वाले बाबा, कहाँ जाबे काशी और काबे, और ये मनीष, ये सामग्री वाला बांटत बेचारा। प्रमोद भाई घलो। हाँ। कचौड़ी, 10 रुपया प्लेट। 10 रुपया, अबे, 30 रुपया प्लेट साले। 30 रुपया प्लेट, कचौड़ी बोलो, कचौड़ी। भैया, मूंगफली बोलो भैया, फेमस गुटखा मूंगफली। अरे, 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 रुक। जंक्शन है ना, जंक्शन। हेलो सर। ये हमारा भालू। अम्मा की बाड़ी मा। ये हमारे भगवान विष्णु देव। तो शेष नाग ला देखा ना, शेष नाग ला। अच्छा, पाछू में। ये लक्ष्मी माता बनहूँ केहे रिहिस, फेर दाढ़ी नी रोको, आगे नी बने। तो संगवारी हो, एकदम चिपियाहा असन दिखत में हा। ओकर कारण ये हे कि फुल गर्मी हे अभी, और अभी हमन पहुँचे हन दुर्गापुर, और दुर्गापुर से मतलब जयपुर अभी पहुँचने वाला हन, यहाँ से लगभग 10-15 किलोमीटर हे, 10 किलोमीटर हे। तो अभी पहुँच जाबो हमन ह, हमर संग में हमर भैया हे, जे गाना सुनावत हे हमन ला, एकदम दर्दीला दर्दीला गाना, वो अपन गाना ला भौजी बर डेडिकेट करत हे। और अभी हमन दुर्गापुर रेलवे स्टेशन से निकलत हन संगवारी हो, और बाहर के नज़ारा ला तुमन ह देखावत हे। ये दे संगवारी हो, भयंकर अंधियार वंधियार दे हे और बैकग्राउंड ह बहुत जोरदार लगत हे, अंधियार दे, पानी भी गिरे इहाँ भर ले। और इहाँ के आधा ज्यादा घर दुआर मन ल मैं देखत हूँ संगवारी हो, जब से आ हूँ, इसने अथरा पथरा वाले ज्यादातर बने हवे। आप मन देख सकत हो ये दे, बहुत दे आगे आदमी ह और बहुत जोरदार सीन हे यहाँ दुर्गापुर के। तो चलन बाद में आप मन जयपुर पहुँच के बात करत। भयंकर जोर से कुदाता हुआ ड्राइवर, पल्ला भगाता हुआ ट्रेन को देख सकते हो संगवारी हो। पाछू कोती पूरा भगाते हुए पब्लिक पूरे को निकाल कर तान तान के आगू कोती को देखते हुए भयंकर खतरनाक माहौल और भयंकर खतरनाक टाइप का मौसम भी बिगड़ता हुआ, अबक तबक पानी गिरने, इस टाइप का हमको होता हुआ। देखिए, दिन भर काम करने के बाद लगभग 3:15 बजे का समय दुर्गापुर से निकलते हुए जयपुर के लिए। देखिए आगे क्या होता है, वीडियो में बने रहिए। आहा दे, आँखी कान खुसरे खुसरे ऐसा नहीं दिखत। तो संगवारी हो, फाइनली हमर स्माइल देख के तुमन ला पता चल गिस होही कि हमन फिलहाल अभी राजस्थान की राजधानी जयपुर पर पहुंच चुके हैं। अभी आ हन, ये देख, पहुंचे हैं। रिंकू भाई अभी अभी मुंह धोइस हे ब्लॉग बनाना है करके। अउ महू हा चिटियाहा सब हो के तो धो हूँ। अउ एती हमर बर्दी अंकल अभी नहीं धोए हे। और ये तो हमेशा की तरह लेबर की तरह दिखते हुए हमारे प्रमोद भाई। और कतको बोलत हन, पगड़ी मगड़ी मत बांध रे कहिके। तोर भाई यहाँ हमन ह राजस्थानी वाले पगड़ी ले देबो कि कहा था, मानते नहीं, राजस्थानी पगड़ी लेबो ना भाई, से गुमटा गुमटा हो। जी सर। ठीक है, ठीक है। तो संगवारी हो, ये हरे रेलवे स्टेशन के एग्जिट द्वार, जस्ट पाछू एकदम ताबड़तोड़ लगत हे। और एक कोती भयंकर अलगरहा खतरा टाइप के भीड़ हे संगवारी हो, देख सकत हो। एक कोती आप ला बैक कैमरा से देखात हूँ, भल्ले मजा आही। तो संगवारी हो, ये हरे हमर मन के सफर सामग्री। ये पूनम के बैग, ये वाला बैग मोर, ये बैग प्रमोद के, ये बैग हा मनीष के, ये बैग हा रिंकू के, वह दे बैग हा कका के, और गंगेश के हा झोरा हरे। ते वह लुका हे अभी, वो धर के गे संगवारी, टिकट और एक ठन कंफर्म कराए बर। और ये हरे बाह्य एग्जिट द्वार रेलवे स्टेशन के, देख सकत हो, इसने किला, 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 इसने आप मन ला जम्मो झन ला देखे बर मिलही इहाँ, काबर कि पूरा किला ची हे, मान के चलो, यहाँ आप जम्मो झन देख सकत हो, काबर कि किला के नाम से बहुत मशहूर हे जयपुर ह। और सामान्य टिकट विकट ऐसे कर करके, और मेट्रो ट्रेन हा घलो चलथे, वो हा वह देख खंभा सन दिखत ना, यही दे वाले का, हाँ, यही वाले जो गोगदा सन हे, तेकर रेलवे के हम जाथे संगवारी हो। और आप मन देख सकत हो, तुमन नहीं पतिया हो, लेकिन एक पगड़ी मगड़ी देख के जान डरो तुमन हा, हमन अभी राजस्थान में हवन। तो भले मजा लेथन संगवारी हो। और चलो, जयपुर महानगर हरे, और महानगर के भीड़ बहुत खतरनाक हे। आते साथ हमन ला तभी बस वाले मन धर ले रहिसे, तेन ले देख सड़ा सुड़ी काय हन। अभी ये दे वाले कार ला बुक करे हन, अब यही वाले कार में चघ के जाबो कि कहत हन। तो वीडियो में बिल्कुल बने रहो। संगवारी हो, जयपुर जंक्शन से हमन निकल गए हन बस स्टेशन जाए बर। और मनीषा मोर कॉपी करत हे, कॉपी पेस्ट करत हे मनीषा, देख सकत हो। और वो आदमी बहुत परेशान आदमी हे, देख सब झन। और ये दे ब्लॉग बनाथे करके मोर खिसियात घलो हे। और कहत जान के बाद मोर 5 रुपये वाले सामग्री मिले संगवारी हो, तो बहुत अच्छा लगत हे। तो संगवारी हो, अभी पहुँचे हमन जयपुर के रेलवे स्टेशन से बस स्टेशन। यह बहुत विशाल हावे, यहाँ चार ठन बसेस के प्लेटफॉर्म हे संगवारी हो। अब हमन ला जाना है यहाँ से रिंगस, तो रिंगस जाए बर हमन खोजत हावन हमर बस, और बस के पता करे बर हमन हा टिकट खिड़की में जाबो, है ना? तो ये दे ऐसे टिकट काउंटर बने संगवारी हो, यहाँ जाके लिखे लगथे गुढ़ा फतेहपुर, दानागंज, चूरू, रतनगढ़, हनुमानगढ़ दे। तो फाइनली मिल गए हमला टिकट, ये दे, ये दे, और ये वाले हरे हमर बस, ये दे चूरू वाले, चूरू डिपो, ये वाले हमन जाबो अभी। ये मनीष भाई है चूरू, और ये भुरू, धर टिकट धर। चलो संगवारी हो, चलते हैं बस के तरी में। संगवारी हो, अभी बस में हालत खराब हो गया, हालत खतरा टाइप के लगत हे। और ये आदमी पूरा भिड़ा हुआ है। और मैं इधर बैठा हूँ, ये बंदा हूँ मैं। और ये मैं फैन। संगवारी हो, अभी हमन पहुँचे हैं रिंगस और एक ठन होटल में निवास करना है। अभी ले हवन किराए में भाई, ले नहीं है, हमारा पक्का है नहीं है अभी। और ये देख सकत हो, एती हवे खाटू श्याम मंदिर जाए के रास्ता हे एती। और अभी हमन फिलहाल कुछ वस्त्र आदि खरीदे बर उत्तम कलेक्शन की दुकान में आए हमन। इंगस के एमे कपड़ा लत्ता से लेके जूता वूता सबो सामग्री मिलथे। वहाँ हमर शॉपिंग चलत संगवारी हो। जी हाँ, कका हवे अभी बनवाई लिसे, का लिस गा? बनवाई। बनवाई लिसे हो एती। हमर सबसे दोनों झन भाई मन ह ये लेथे तगड़ा टाइप के। और ये मन ह बैग लेथे संगवारी, ट्रेकिंग बैग। ये हमन ह मोर बैग ला देख के देख मरी मरे हे। ये मोर सब समझ में आत हे, अनदेखना हे ये मन ह। ये मन ला सहाय नहीं सहाय, काबर महूँ ह बैग ले कभी आऊँ नया वाला ट्रेकिंग बैग, ते मन मोर बैग ला देख के अपनो मन लेबो इसे करके दोनों झन देख मरा मन ह बैग ले हे दे तगड़ा। पहले 1700 की, उसके बाद 350। ये 550 है। 650। ज्यादा बता रहे हो लेकिन। वो क्वालिटी है ना। भैया, ये कूलर कितने की है? 5000 का आएगा ना? बहुत अच्छा लग रहा है संगवारी हो। हमारे लिए कितना पड़ेगा वो बताओ। ओ, ये भैया, ये कूलर बहुत अच्छी है, बहुत तगड़ा है। और मोला जितेन भैया ये वाला चप्पल ले बोले रहिसे, ले ले बरे इसे करके, बहुत अच्छा लगा थे चप्पल है, फिर मैं नहीं ले आऊँ। 6 नंबर है, मोरे साइज के संगवारी हो, देख लेथों। ले दे के पेल पाल के हमई के संगवारी हो। आहा, मस्त लग रहा है मेरे गोड़ में। लेकिन मैं ये घर जाने के दिन लूँगा, क्योंकि अगर पहन के मैं मंदिर वंदिर कोती गया और एक आध झन भसका दिया तो लेने के देने पड़ जाएंगे, इसी कारण मैं नहीं ले रहा हूँ। और क्या क्यूट कलर, एकदम तगड़ा कलर दिखाते हुए हमारे आदरणीय भैया जी अभी बैग लेने को उत्साहित। एक और देख मरा आदमी अभी और बैग ले रहा है। अरे वो कलर ठीक है ना, वो कलर ठीक है ना, वो नीचे वाला। हाँ, तगड़ा गंदा होगा भाई वो। ये हाँ, हमर मन के देखिए, हमन एखर ला देखिए। हमर मन के नहीं, मैं वहाँ देखूँ ना। अरे हो तो गंदा होही तो का होगे, तो धो नहीं सकबे जी। तोर घर के बगल में तरिया है, ते कभी भी धो सकत हस भाई, तालाब है। संगवारी हो, एकर घर के बगल में, जस्ट बगल में पॉन्ड है, पॉन्ड मतलब तालाब, तालाब मतलब तरिया। हाँ। ठीक है ना भैया, बहुत अच्छा है। शेयर बैग्स, और श्री बैग्स लिखा है उधर। अच्छा है काका वो, हाँ। हाँ, वो दे तो, ये आदमी है, काला जानी है, बहुत बैरागत करके है, पता नहीं क्यों लगा। ओ, हाँ। आपके स्वागत है हमर भैया चैनल। हाँ। श्री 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 1008। हाँ, हाँ। स्वर्गीय श्री नागेश। ए, भाई, भाई, मत मार भाई। भैया, और बारे में कोई बिहाव होए भाई, खिलन खान है हमर यूट्यूब चैनल नागेश कुमार सीजी ब्लॉग में। हाँ। तो हमर चैनल मैं बोल रहे हूँ भाई, वहाँ बोल रहे हूँ, लेकिन हाँ, ले चलत ना भाई। हाँ, हाँ। ठीक है। तो जय जोहार संगवारी, आपके फिर, हाँ, आगे बोल, आगे, जय जोहार के बाद। हाँ। लेन जाए, ओकर बाद ले बोलो। तो जय जोहार संगवारी, तो आपके स्वागत है हमर यूट्यूब चैनल नागेश। नहीं जानो मैं।